ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश के गृह मंत्री ह आज पुलिस के कामकाज के समीक्षा करत किहीन कि साइबर सेल अउ सूचना तंत्र ला अउ जादा मजबूत करे के हवय जरूरत। पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जयंती के मौका म मुख्यमंत्री ह किसान न्याय योजना अउ गोधन न्याय योजना के हितग्राही मन के बैंक खाता म 1750 करोड़ रुपया के राशि ऑनलाइन जारी करीन। अउ रेडियो श्रोता दिवस के मौका म रायपुर म विशेष कार्यक्रम के होइस आयोजन। ए मौका म रेडियो सुनइया अउ कलाकार मन ला प्रशस्ति पत्र अउ स्मृति चिन्ह दे के करे गिस सम्मानित। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह आज पुलिस नियंत्रण कक्ष म रायपुर पुलिस के कामकाज के समीक्षा करीन। बैठका म गृह मंत्री ह साइबर सेल अउ सूचना तंत्र ला अउ जादा मजबूत करे बर किहीन, जेखर ले अपराध ला रोके जा सकय। गृह मंत्री ह जम्मो थाना प्रभारी मन ला किहीन कि पीड़ित लोगन मन के रिपोर्ट थाना म जरूरी रूप ले दर्ज करे जाय अउ अपराध ला रोके खातिर रतिहा म जादा गश्त बढ़ाए जाय। ओमन यहू घलो किहीन कि पुलिस ला नगर निगम के संग मिलजुल के अइसन गैरेज संचालक मन के खिलाफ कार्रवाई करना चाही, जउन मन सड़क किनारे अपन गाड़ी मन ला खड़ा कर देथे। एखर संगे संग गृह मंत्री ह सीसीटीवी कैमरा के संख्या बढ़ाए के बात घलो किहीन, जेखर ले अपराध ला रोके जा सकय। श्री साहू ह पुलिस अधिकारी मन ला स्कूल अउ कॉलेज म जाके पढ़इया लइका मन ला कानून अउ यातायात के बारे म बताके ओमन ला जागरूक करे के बात घलो किहीन। राष्ट्र आज पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जयंती म श्रद्धांजलि देवत हवय। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी ला अपन श्रद्धांजलि दीन। एती छत्तीसगढ़ म घलो स्वर्गीय राजीव गांधी के जयंती ला सद्भावना दिवस के रूप में मनाए जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर के अपन निवास कार्यालय म पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के चित्र म माला पहिना के ओमन ल नमन करीन। ए मौका म ओमन जम्मो लोगन मन ल सद्भावना दिवस के शपथ घलो दिलाइन। पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जयंती के मौका म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य के किसान, पशुपालक, गौठान समिति अउ महिला स्व सहायता समूह मन के खाता म 1750 करोड़ रुपया ले जादा के राशि ऑनलाइन जमा करीन। एमा राजीव गांधी किसान न्याय योजना म 26 लाख ले जादा किसान मन के खाता म इनपुट सब्सिडी के रूप म दूसर किस्त 1745 करोड़ रुपया के राशि ट्रांसफर करे गिस। उहें, मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के हितग्राही मन ल करीबन 5 करोड़ 25 लाख रुपया के राशि के भुगतान करीन, जेमा गोबर बेचइया मन ल 2 करोड़ 64 लाख रुपया, गौठान समिति अउ स्व सहायता समूह मन ल 2 करोड़ 60 लाख रुपया शामिल हवय। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि किसान मन के खुशहाली राज्य सरकार खातिर बड़ संतोष के विषय हवय। ओमन घोषणा करीन कि प्रदेश म सबले जादा वर्मी कंपोस्ट उपयोग करइया किसान मन ल राज्योत्सव म सम्मानित घलो करे जाही। प्रदेश के स्कूल मन म अब ले पढ़इया लइका मन ह स्मार्ट क्लास म पढ़ाई करही, जेकर सेती टीवी डिवाइस के उपयोग करे जाही। ए कार्यक्रम न सिर्फ लइका मन ल गणित अउ अंग्रेजी जइसन कठिन विषय ल समझे म मदद करही, बल्कि एखर ले प्राथमिक स्तर के लइका मन के पढ़े म रुचि घलो बाढ़ही। प्राथमिक स्कूल मन म ए नवाचार म तकनीकी सहयोग खातिर छत्तीसगढ़ राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद के संगे संग संपर्क फाउंडेशन के बीच 3 साल बर समझौता ज्ञापन म दस्तखत करे गिस। ए कार्यक्रम के उद्देश्य गणित अउ अंग्रेजी विषय खातिर 21,000 ले जादा सरकारी स्कूल मन म पहली ले पांचवीं कक्षा तक लइका मन के पढ़ाई सिखाई ल बढ़ाना हे। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह किहीन हे कि एससीईआरटी अउ संपर्क फाउंडेशन के बीच होए साझेदारी प्राथमिक स्कूल के पढ़इया लइका मन खातिर सीखे म मददगार साबित होही। संगे संग एखर दूसर सुग्घर परिणाम घलो देखे ल मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बांचे समाचार कोति। देश के आजादी के 75 बछर पूरा होए म राज्य के सबो शासकीय, निजी अउ अनुदान प्राप्त स्कूल मन म आज ले हमर तिरंगा कार्यक्रम आयोजित करे जावत हे। 30 अगस्त तक चलइया ए कार्यक्रम के उद्देश्य हमर तिरंगा कार्यक्रम के नाव ले पढ़इया लइका अउ लोगन मन के बीच देशभक्ति के भावना अउ संविधान बर आस्था जगाना हवय। एखर तहत स्कूल मन म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। माईलोगिन मन ल अपन अधिकार के प्रति जागरूक करे सेती मुख्यमंत्री महतारी न्याय रथ ह रायपुर शहर के आने-आने जगह म किंजरत हवय। न्याय रथ ह काली नारी निकेतन शासकीय बालिका गृह पहुंचिस। छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक ह बताइन कि ए न्याय रथ ह एलईडी स्क्रीन के जरिया लघु फिल्म दिखाए जावत हे। रथ के संग वकील अउ आयोग के अधिकारी कर्मचारी घलो रहिथे। ए दौरान पीड़ित माईलोगिन मन के शिकायत ल सुन के ओला तुरते तुरत दूर करे जावत हवय। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत बारिश के मौसम म स्वास्थ्य बर अनुकूल उपाय ऊपर रईपुर के शासकीय आयुर्वेदिक कॉलेज के सह प्राध्यापक अउ रजिस्ट्रार डॉक्टर संजय शुक्ला के भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। सुनइया मन ला बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला जम्मो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म धमतरी जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। प्रदेश म गणेश उत्सव के तियारी शुरू होगे हवय। पंडाल अउ घर मन म स्थापित होवइया भगवान गणेश के मूर्ति ल बनाए म कलाकार मन जुटे हवय। ए दारी घलो पर्यावरण ल देखत गणेश मूर्ति ल मिट्टी ले ही बनाए जावत हे। उहें, राज्य शासन डहार ले प्लास्टर ऑफ पेरिस के मूर्ति मन के बनाए म रोक लगाए गे हवय। इही कड़ी म राजनांदगांव नगर निगम प्रशासन डहार ले घलो मूर्ति बनइया मनखे मन ल गणेश मूर्ति ल माटी ले बनाए के बात केहे गे हवय। आवव, अब सुनथन थोरकुन समाचार सार म। जांजगीर चांपा जिला म केरा रोड के पास ट्रेलर के जोरदरहा टक्कर ले सड़क किनारे खड़े एक मनखे के मौत होगिस। मृतक एसईसीएल के रिटायर कर्मचारी रिहिस। इही जिला के हसौद थाना क्षेत्र म मुख्य मार्ग म तालाब के तीर बोर म पानी भरे बर गिस एक झिन बस चालक के करंट लगे ले मौत होगिस। अउ भिलाई नगर पावर हाउस के तीर पाछू रतिहा तारकोल ले भरे एक ठिन टैंकर म आग लग गिस। बाद म फायर ब्रिगेड के मदद ले आग म काबू पा ले गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के गृह मंत्री ह आज पुलिस के कामकाज के समीक्षा करत किहिन कि साइबर सेल अउ सूचना तंत्र ला अउ जादा मजबूत करे के हवय जरूरत। पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के जयंती के मौका म मुख्यमंत्री ह किसान न्याय योजना अउ गोधन न्याय योजना के हितग्राही मन के बैंक खाता म 1750 करोड़ रुपया के राशि ऑनलाइन जारी करीन। 1750 करोड़ रुपया के राशि ऑनलाइन जारी करीन। अउ रेडियो श्रोता दिवस के मौका म रायपुर म विशेष कार्यक्रम होइस आयोजन। ए मौका म रेडियो सुनइया अउ कलाकार मन ल प्रशस्ति पत्र अउ स्मृति चिन्ह देके करे गिस सम्मानित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।